ए जा ना बुढ़चो तो पिलवावेला बोलावे जो जा। ए छिया तर तू ही जा ना, तोहार यार बाटे, तू ही पहले पिलवा ला जाके चोदवाला। तू ना बेचैन रहलू है वैसे चलना तो पिलवाना था हमरा भथियान में जोड़ कइल पिलवावे। एक बार कह देनी तो सफा सर पे उठा लेवेला कोनो बात। हाँ तब तू जो तोर यार बाटे पहले तू हमरा के ना पकड़ के ले ले हवे से चला ते पिलवा दिया तो जा। ये लड़ा फैसला कर बड़ू लोग आवे के चाहे तो ये लड़वा के फैसला कर बड़ू लोग एहू में कोई फैसला करेला। जा अरे आओ तू ही आवा ना, केहू आओ नहीं कर। अरे आओ गोर के तुम ही आवो लाड़ तक जा गोड़ को तोरे के बोलावा तो जा। तोरा के भूल जाई। ए जा ना भूल जाईता का हो जाई भूल जाईता तोरे भथियान के चोद बड़ी टेस्ट करनी हो। बाप रे बाप जयबे ना करम जयबे ना करम। कितना लमहर सामान बटे हो तहार। बाप रे ए हम जानत होते तो इतना ओकरा से ए खोल के बैठल बा का। ए पूरा निकाल के खड़ा कर के बैठल बड़े। बाप रे बाप ढुकवाला जल्दी जल्दी चूसत रही ओकर लंडावा। ए मत पूछा तना न चूसम की एकरा के और बड़ा करके तबे आ ढुकाएम। ए त तू चूसत रह त तोर दांत दुखाता का हो। दांत नइखे दुखात मजा वो थी करा हमरा के मजा आवेला। अब पेलई होई हइले ना त उ दुखाव कहां से। ए अबे पहले चूसे में करा के निकाल ले बाड़े, कब से खड़ा बाटे जाना तारू। कब से खरबा और जावना के भथियान में उ लंड जाई तो दुखाई तो रोई ना। तू तो दुखातो नहीं। मूड बना खराब करत है। मजा चूसे में उतना वो में थोड़ी मजा ना जाता। ए लार जाना तेरा लार में काट के तोड़ धो दे हम समझला। हां तो काट दे गोल खाते से पेल होई। हमरा भातार नहीं के का से तोरा के पेलवाएम तोरा के बोलावल टाइम पास करला रखले बानी। टाइम तब आवो तो सामान काट आई दादा कितना मजा आवत बाप रे बाप रे पेलवाला कस के। आहा आहा ओए मां हां अगवे ठेलले बा कस के। बाप रे बाप सफा कितना मजा आवत। रोंडी कहीं तू रंडी तो माई रंडी छिया तरी मरवावे देबे कि ऐसे उघार के आए तेरा मुंह पे करी आके। एक भोरे से हमरा के कहई रहल खबे रोंडी तू। बड़ा मजा आवता साचो के। रुक जा दुनिया नया स्टाइल देखो नया स्टाइल। ए तू जैसे कहबो हम वैसे करवावेला तैयार बानी। तार सामान पे हम दीवाना हो गए। बाप रे दीवाना हो गइल बा। नया स्टाइल भाई नया स्टाइल देखो। ए देखा चियार देनी। बाप रे कितना कस के मारा ताटे। बाप रे बाप वाह देखलू नया स्टाइल कितना मजा नया स्टाइल बा तोहर बड़का नया स्टाइल बा। पेल ला जल्दी जल्दी। हां बड़का तोरा ढेर स्वाद लागल रहल लंड के। बाप रे बाप हो गइल अब जाई। रुक ना रुक जा एके बार ना भाई देखेगा स्टाइल नया। बाप रे भाई खाली स्टाइल देखइया। ओ बाप रे बाप माई रे माई। तनी धीरे धीरे कर ना इतना जोर जोर से एको सांस में छक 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 कइले बड़ा। बाप रे तगार कस के पेल दा ओकरा के। कहा तनी धीरे धीरे हट जाई हो समनो फिर केमा मरबा। कितना पक्का रंडी बा भोरा एक भोरा चिल्लाई जाते। अब इतना धीरे ये चलो ना होने सड़े में यारवा के बोलई है। हां रंडी तू अब बुला के लिया देन तो 1 घंटा से पेलवाई त। मोर मोर फट गइल। बाप रे इतना जोर से करता से फाटियो जाता ओकर सामान। लार चल बड़ू का। ए मूड खराब करती है। ए लार चिल्लाल बड़ा जल्दी आवा। ए अब हम जाता हम कहां। बाप रे जा जल्दी आवा दावत आसन। ठीक बा जाता नहीं पेलवा ले लू त। अरे बाप अरे आओ तू आवत है अब। तू आओ त कोई पर पेलवाइलू बड़ा मजा आइल बाप रे बड़ा मजा आइल बड़ा चिल्लाई देलू ऊ करे थप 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 ऐसा लगातार पेलवा बड़ा मजा आइल। बड़े तरफ पेलवास लागल बाटे। पेट दुखात रहे हम तो सोचने कि और दुखाए लगे बाकी ठीक हो गई। जा अब तोहार बारी बेटे जा तू ठोकवाला ना तू रोइबू तार भथिया ना हमरे के बदुआ दी शराबी। अच्छा ठीक बा तू पेलवा ले हम आवा तनी छीन रो देख मन रहेला बाकी अरे सब इनका मन रहेला। बड़का मन रहेला। ये कम छिनार बाड़ी आज जोन तब ए एकरा के निमन से पेली है। अरे देखो नहीं करा के नया स्टाइल सब देखो। हां लेकिन जन हमरा पे उपाय कैले ओकर न करी है। बाप रे बाप तोरो से निमन स्टाइल के। ओह देखो बाप रे बाप घच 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 बड़ा निमन से मारा तारा हो। देखिए सामने फाट ना जाए। नया तरीका सीख के बनी देख देख के सब वीडियो। अरे बाप रे बाप माई बहुत दर्द करता हो। मरवा तारू तू कहा तारू हमसे देखा तारू पोच पोच करई ताते। पाँच पाँच देखिए मुंह से पानी मत फेंक दी है।
मुंह से का सामानों से पानी गिरता हमरा। सामाने से तो पानी गिरेला बाकी मुंह से ना गिरेला। बाप रे बाप, देखा तारू कितना बजाइता। अरे चुपचाप मरवाओ ना, बड़ा बोलेला छिया तरी। बाप रे बाप, बुढ़चो दी पता ना करे भथियान में। बाप रे लहरा करा ना। एक नंबर मांग ले हम जब मन करी तो चुप्पे चुप्पे करा के बोलवा के अकेले ठोकवाएम, अकेले गथवाएम जब हमार मन करी तब। एकरा साथे आइल नु तो इहो शिफ्ट बताओ, ई ना आइल रहत तो हम एकरे बदले हम ही ना रहती अबे तक। बाप रे इतना पेलवा के चल गेल तो उतरा पेलवा के। चुपचाप रहो ना, एकरा के मारब ही लोला पे त। सब माई बहन कइल बा दिबे रही। छिया तरी बुढ़चो दी एकरा गांव में आग रहेला, हमरा के बड़ा जलन होता बुढ़चो दी देख के। तो झाट नु बड़का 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 हो। सुना ना, अगर एकरा झाट बाटे नु तो एकर झटवा उखाड़ के बिक दी है। तरा है झाट के ना है मोच बना लेम कराम कराम भूज के आ तेल में धो के आ चटनी बना के नु खाए। बस ये करबो और तोरा किस्मत में सब्जी नहीं खे। 5 गो से कच्ची होई पूरा छील के दे दियो। ठीक बा, ठीक होल हो। 5 तो एकरे मुंह में रह जाई। बाप रे 10 देबे तो गटैया तर जाई। हां 20 देबे तो जाके छतिया तक पहुंची। पूरा उखाड़ के देबे तब एकर पेटवा में जाई। बाप रे बड़ा दुखाता। जब पूरा गांव के झाट उखाड़ उखाड़ के खाए ला एक एक दिन में तब पेट ना भरे रहन के थोड़ के झाट में पेट भरे। छिया तरह बुढ़चो दो आइबू की मरवावत रहबू। अच्छा ठीक बाटे आवत नहीं। पता ना कितना देर मरवावेली। मजा आ गेलक। मजा आ गेलक। चल ओने खड़ी हो, दूर हट। दूर हट छिनर हमरे यार से ठोकवा ले लू। हमरे कहत मारा में एक ठुमका तुम मरबू होन जाके। छिनर माटी को जरूरत ना पड़ी। ऐसा ना हो जाए। यही मेरा तरह के काट के नुआ गार दे में चल जाम घरे। घर के लोग सब तो जानत नहीं कि कहाँ गेल बाटे। ए छिया तरह जाना तारू हम का करम हेता चुके हेतने बराबर में माटी खान के तोर भथियान काट के मट्टी के तेल डाल के और ओकरे में माची छुआ के ओई के अंदर जरा के दफन कर दे। हम खोजत रहिए तार भथियान केने गइल तो जानता रू जितना तरह हो भथियानवा के नु ठोकवावे के मन करेला नु। एक दिन काम करम का करम सीमेंट आ बालू बस ले आ मैं धक ओइ पर बस प्लास्टर बस 50 बार सुन लेनी बस ठीक रह बा। दा रह दा। मन तो करे लगा छोटा उखाड़ के हेने मारी अब भी गैला के हेने बढ़ावे तू। बात कहीं हो हां तनी आओ लोगन ने एक बार ना ना ए हो गइल जाना बाटे। कब अब कितना जा। करबा। मन करती भाभी तनी बाजार ना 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 अब 10 दिन के बाद आई है। मुठ मार ली करती मार ला जब छिया पानी तरह नहीं इहो गिरल कम होई नहीं खे। इतना बार कहले सब कहता मुठ मार ली का पता ना कितना तो। पानी जानता बाटे। रू पानी ओकरा अभी तो हमरा भी तो माले ना ओकर गिर ला एकरा के 3-4 मेहरारू चाहिए। वही से नु अभी तो ओकर माल गिरल नहीं खे। कहता मुंह मार दे मुठ मारला ना मुंह में गिराल तब बुझला। बात ना दे से मुठ जाता नहीं बा ए छिया तरु गरियाई बा तो दोबारा बथियान ना मिली। हां ठीक लौट जाओ जाना तारा बतार के ना सुनी ला दाम तार कारी कैसे सुनेम। छिया तारा रुक तो आवतानी तो लैंड काट के बिक दे हम। तू हमरा के गरियाईला कैसे। और जाओ ना आइबू तो बाप रे अब नहीं बु तब ना हम तू जाता हमरा के लैंड नहीं के खाए जरूरत आज के बाद ना करवा तो जरूरी नहीं ना अब नहीं के जरूरत एकरा जा। बात आइबे ना करी तू। साफ दूर हरामी करता ए पदुआ के बेटा हम तोरा के नु सामाने काट के तो के हला दे हम खा दूध लिए जाई काट के काट के आवा तार जोन बाटे ना ओकरा के बॉल बना के अब मारम चौवा छक्का बैट से। ना हो तो दई मत कर जानता रू तोरा लंडवा के नु का करम एथी मारे एथी अड़वा के बोवल रही आ लंडवा के तोरा एथी रही मन लड़वा रही तो वही से नु मारा में एक बॉल नु साले उड़ जइहन। मूड खराब तो नहीं लड़वा से जब अड़वा मार खाई तो कैसन बुझाई। दादा रे दादा नानी याद आई। त बड़का बना बनिया आवा ना बात कही सुन बोलो आवा बोल कोकर होखेला आ कहत नहीं लड़वा ने बोल कोकर होखेला पूछा कैसे ये गली तो पाइट में काट रही आई में से निकल के बील में घुस जाई अड़वा जो होखेला मरद होखेला हां कोई सीना तान के बाहर खड़ा रहले क्या वो कौन से फरिया ले बड़का सीना तान के खड़ा रहेला उ पॉइंट का नीचे ही रहेला। आ सामान जब घुस जाला लड़वा तो पड़े रखवारी करेला ऊपर कि आवा तो मत फरिया
हाँ। बाप रे आड़वा रखवारी करे ये ठीक कहा तारा तू। आड़वा बात के कइले। आ एगो बात हमर सुन ल कह दो आड़वा पर जब चोट लागेला नु त गणवो निकल जाले प्राणे निकल जाले। और एक बात और बाटे, तार लंडवा से ज्यादा निमन तो हमें अड़वा लागेला जाना तारा। इतना लंडवा में तोरे मजा ना आवेला जितना उ थप्पड़ थप्पड़ मारेला गड़िया पे, ओकरा में ज्यादा मजा आवेला। बाटे तो 2-2 किलो के ठीक बा जाई हम का हाँ जा। ऐसे भी त 3 हाथ के एकर त लंड बाटे अब आ 4 किलो के त एकर आड़ बाटे। हाँ ये 2-2 किलो के, हम्म एक बाटे 2 किलो के, एक बाटे 2 किलो के। तब अरे लोगों ना दोस्तों बड़ू लोगों ना हो दूसर नहीं के, बाकी ई कह बाकी बाकी जब बोलाम तब चल है। जानता रू ई कह बाकी गाड़ मारेला नु बहुत सुंदर। हाँ तब एकरा भाई इतना बुराई करत रहलू ना, ई दोबारा तो इतना बुराई कर देलू तो आई नु ओकर त पानी गिरावेला हमनिए लगे आई, दोसर कोनो बा कौन ए छिया तरो जाओ चाहे न जाओ हम जाता नहीं घरे। ठीक बाटे तब- सुना हाँ आ तू चल जइहा ना फसा पिया देबा जाई। हमरा के। जाई